जन्म मळणो मोट वात छेनी, मरन जाणो मोट वात छेनी, पण वचेरो जे प्रवास छ वो महत्वेरो छ। भगवान पहिले पाने परिया जन्म लको, शेवटेर पाने परिया मृत्यु लको आणि वच्चे मेरो सारी कोरोच। कोरो रकाड दिनो। उ कोरो येरसारू रकाडो की मनक्या तू काहीतरी कर आणि उ कोरो जे छ वोन भर। हा, हा। तू भरीस दुनिया वोन हा, गाय। गाती रिय। आचो करीस, आचो गाय, बला करीस, बला गाय। बला गाय। लोक रामेर बी नाम लेरे छ, रावणेर बी नाम लेरे छ, फक्त दोईर नाम ले नाही। वा, वा। सिच्युएशन वेगळी छ। फरक एक प्रकारेरो पड जाव छ ओर माई, करतानी केर तू फरक न पडी चाये। ओर सारू केर छ की मनक्यारो जन्म मळोज भिया, मनक्या सरीको रेताणी जावा, वा, वा। मनक्या सरीको न रिय तो पछ रिय कुण? आवनी। येर सारू जीवन छ करतानी। हा, कलीमाई वेरोच हातार दयाळू तारो, असो कसो दरबार रे कलीमाई। वा, वा। कलीमाई वेरोच हातार दयाळू तारो, असो कसो दरबार। कलीमाई वेरोच हातार दयाळू तारो, असो कसो दरबार रे कलीमाई, कलीमाई वेरोच हातार दयाळू तारो। हे असो कसो दरबार। हा, आजो आई वाळा ये दुनियार माई, जगेरो खेळ तोन दिकारो कोनी काई। जगेरो खेळ तोन दिकारो कोनी काई। जगेरो खेळ तोन दिकारो कोनी काई। हा, रात दन या सुखेरी आखिरे माई, तारे बिना कुण प्रभु वेवाळो साई। तारे बिना कुण प्रभु वेवाळो साई। वा, वा। तारे बिना कुण प्रभु वेवाळो साई। हा, खरो मनक्या, खरो मनक्या वेरो छ लाचार दयाळू तारो। असो कसो दरबार रे कलीमाई। वा, वा। कलीमाई वेरोच हातार दयाळू तारो। हे असो कसो दरबार। हा, साहेब वेगो छोरा, चालो शेरेम। ए भिया। हे याडी बाप रेगे प्रभु ओज घरेम। याडी बाप रेगे प्रभु ओज घरेम। वा, वा। याडी बाप रेगे प्रभु ओज घरेम। हा, चमकेनी भाई। वा। ए चमकेनी भाई, भाईन मारेन। ए कना आईची तू न्याव करेन। कना आईची प्रभु न्याव करेन। वा, वा। कना आईची प्रभु न्याव करेन। हा, सारी झूटो, सारी झूटो दिसच कारभार दयाळू तारो। असो कसो दरबार रे कलीमाई। वा, वा। कलीमाई वेरोच हातार दयाळू तारो। हे असो कसो दरबार। कलीमाई वेरोच हाकार दयाळू तारो। वा, वा। असो कसो दरबार रे। आहा। कलीमाई। वा, वा। हा, आजो आई वाळा ये दुनिया रे माई। आवा। जगेरो खेळ तोन दिसारो कोनी काई। वा, वा। हे रात दन या सुखेरी आखिरे माई। हे तारे बिना कुण प्रभु वेवाळो साई। आवा। हा, खरो मनक्या, खरो मनक्या वेरोच लाचार दयाळू तारो। आहा। असो कसो दरबार रे। कलीमाई। ई स्वर्गीय जे गोलू भाऊजी तमार हमार माईती चलगे। हावा, हावा। पण जायर बाद भी एक प्रकार आतेशिक जिवंतपणो हा, हा। छ। छ महाराज। ओर नामे सारू जर अतरा लोक आतेशिक गोळा वेरेच, पाणी चालू तरी तम आतेशिक बेठेचो। वा। ई ओर काहीतरी हा, पुण्य छ। कमाईच। येर सारू मनक्या आचो लागच। वा। येर सारू मनक्या आचो। म्हणजे ऊ चलगो, ओन आपण आजो करतानी पुन्हा जन्मेन आजो, पुन्हा जन्मेन आजो करतानी भगवाने कना हा। भंडारो कररेचा, वा। मांगणी मांगरेचा। आव। म्हणजे चल जायर बाद भी आपण पुन्हा आजो करतानी वाट देखरेचा। आव। अन कैक लोक जीवते हिंडरेच जगेर माई। हा, हा। ओनेर सारू लोक नारळ कबूल सेवा भाया, 101 नारळ फोडाचा। पण येन जल्दी वटा। सारी तांडेन जर जर करारो। एके सारू दुआ कररेचा पुन्हा जन्मेन आजो। हा। आणि एकेन केरेचा येन जल्दी हातेती लेजो। जल्दी, जल्दी। ई मनक्या मनक्यारो ई फरक। फरक छ। पण किंमत मळच। वा। पण जागा जागा बदलणू। जागा बदल। अब ई पाणीर बॉटल छ। ई देख री। येर किंमत जर तम बॉक्सेर बॉक्स लिदे। ई 90 रुपयार बॉक्स छ। 90 रुपया 12 बॉटल। हा। येच बॉटल जर एक एक करन लिदे तो? 20 रुपयार एक छ। येच बॉटल जर एखादी हॉटेलेप लिदे तो? 21 रुपयात मळच। येच बॉटल लेन जर स्टँडर्ड हॉटेल लेतो, five star hotel लेतो। 22.5 रुपया। हा, फाईव्ह स्टार गोच कोनी तो। काई क्यों करीच रे? येच बॉटल लेन जर रेल्वे स्टेशन आपली देतो। 25 रुपया। रेल्वे स्टेशन मालम छ। ये लेन घेते। येच बॉटल लेन जर विमानतळे आपली देतो। विमानतळे बापरेन मालम छे। येच बॉटल लेन जर समजा क्रिकेट स्टेडियम ली देतो। काने भाग। का? गोच कोनी स्टेडियम। ये बॉटलेर किंमत जागा बदलते के साथ बदल री। बदलच, बदलच। ये साधारण बॉटलेर किंमत जर जागा बदलते के साथ बदल री छ, तो मनक्यार किंमत बदल कोनी काई? जरूर। बदलच, पण मनक्या जागा बदलेन तयार। तयार छे। मनक्या जागाच बदलेन तयार छे। खरो मनक्या वेरो छ लाचार दयाळू तारो। आसो कसो दरबार। ई गोलू भाऊ तो चलो गो। हा, टाळीर आवाज ज्यादा। चलो गो। हा। बळीराम भाऊ तहसीलदार साहेब, येनेर समुती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। हा, हा। ओ, जगल खुशीती भिया, हा, जगल खुशीती भिया, झूठो संसार रे, हा, झूठो संसार यात रेणो दन चार रे, जाणो एक बार यात रेणो दन चार रे। हा, जगल खुशीती भिया, झूठो संसार रे, जाणो एक बार यात रेणो दन चार रे, जाणो एक बार यात रेणो दन चार रे। हो, जगल खुशीती भिया, झूठो संसार रे। वा, वा। जाणू एक बार यात रेणो दन चार रे। वा, वा। जाणू एक बार यात रेणो दन चार रे। ओ जगल खुशीती भिया, झूठो संसार रे। जाणू एक बार यात रेणो दन चार रे। जाणू एक बार यात रेणो दन चार रे। हा। बोल, बोल, बोल। ओ, कई का चले गे भिया, सारी जायेवाळे, कुण रेगो भिया रे, आपण रेवाळे। हा, हा, बा। येरे सारू येरो थोडा करल विचार रे, जाणू एक बार यात रेणो दन चार रे, जाणू एक बार यात रेणो दन चार रे। जाणू एक बार आता रेणो दन चार। चारच दन। चार दन रेर छ को। आपणे हातेम। हिशोबेती रेला। बस। एकमेकेना। हा। जिका। जिको। नाम्या। कमारा। सरळ वात छ। काई? सरळ विचारू तू, सरळ उत्तर दे रो। सरळ उत्तर छ आपणो भेटी। देख, अब मनक ई जग केप चाल रो तोन मालम छ काई? हा? केप चाल रो जग? धरती पर। अरे धरती केप चाल रोज बाळ्या? धरती पर सारी मालम छ, धरती पर चाल रोज। ठीक छ। हनु कोनी के। तोन म सरळ विचारू। समजा अब एक घर छ। हा। एक एक घर। वो घरे में चार लोक विय। हा, छ नी। पाच लोक विय। हा। वो घरे में पाच लोकूर व्यवहार केप चाल रोज? व्यवहार पिसा प। अरे घरेर व्यवहार पिसा प चाले नी। कोनी रे, हनु कोनी। तोन सरळ विचारू छू। आपणो मंडळ कतरा लोकूरो छ? हे काई पाच विचकार है। ई तो बगर हांगोळीरो छ। ई पाच लोकूरो मंडळ। देणगी आव छेट। हे काई अरे? केरकन रचो पिसा? ये मारकन। तोन हम कने हिशोब पूछाचा काई? करायच कोनी। तरी आपणो मंडळ टकाटक चाल रो। पण आपणो मंडळ केप चाल रो? पिसा प। काई कुट खाऊच री? काई? तोन हम हिशोब पूछ रे कोन, तरी आपणो मंडळ व्यवस्थित चाल रो। पच केप चाल रो? पिसा प। अरे रे, बेनोई। बाळू, बाळू, केप चाल रो? विश्वासेप चाल रो बा बेनोई। केप? विश्वासेप। विश्वासेप चाल रो। बे, विश्वासेप ल। हा बा। पण जसो आपणो मंडळ विश्वासेप चाल रो, वसो जो घरेर व्यवहार केप चाल रो? विश्वासेप। विश्वासेप। अब जसो वो घरेर व्यवहार विश्वासेप चाल रो, वसोज मन काही जग केप चाल रो? धरती विश्वास, विश्वास। केप चाल रो? विश्वास। अब जगे मा एक घर ल कुणसी तरी। केरीज मत लेस, आपणो ल। वो घरेम एक सासू, एक ससरो। टप जोडी, टप। टप जोडी। सासून बोडी, करे आदरात बातू पडी। हा। अब मन का वोनर विश्वास केरो के ज्यादा, बोडीर सासू छ क सासूर बोडी? मार हिशोबे तू काई? वोनूर दोईर एकमेके विश्वास छे। सासूर बोडीप छेनी न बोडीर सासूप छे। मग कुछ छ। छ तो का? सासू जना वायार पेले बोडीन देखेन जावच जना सोनेर अंगठी ले जावच। नवीन नवीन ले जावणा, ई मत काम है। हा, नवीन नवीन तो कोई ले जाव। ए भाऊ, हा। विश्वास छे। विश्वास छे, सांभळ। बेन विश्वास वाला। वायार बस्ता फाडेन जावच जना सासू बरका बरकान कच, भिया पिसार विचार मत करो, साडी आची लाव, मेंगी हुई चालच, मार बोडी सोबी चाय। वाह। काई छ पछी? विश्वास केरो छेनी तू? समझेन झपको। वायार दागिना लेन जाव सोनेर। हा। सासू कनेर दागिना तडावच, पण बोडी सारू दागिना आचे लावच। वाह। काई छ र पछी? विश्वास केरो छेनी? समझेन वोन घरेम तो आय। अरे विश्वास पिश्वास सारी तोडन धाटच। वाया वेगे, एक मिना वेगे। खेच खाचन दी मिना। दी मिना वेगे। जुनी बोडी आची र, नवीन थोडा हा। खतरनाक। ई डोकरी बेटी जांगे ती मासी। मासी, तमार टाइमेन सासून काई केती तम? कनी मासी? वर केणोच मग हम पेले भकम केत नी, आप केतीच कोनी। सासून काई केती ती? मा। मा। ससरेन? वडारी। आप काळ बदलगो, काई काई सासू ससरेन मामी मामा, फुफी फुफा केरीच। हा। केरीच कोनी? खरंच वात छे। आप काई काई तो आई बाबाच केरीच बाळ्या। मार घरेर शेजारी आईच आप नवीन मॉडेल जो। हा, न्यू मॉडेल। नवीन मॉडेल आज मार घरेर शेजारी। 2019 वरलो। महाराज, वो आई बाबा कच सासू ससरे। वोनून आई बाबा के वो घरेर वांदरेर काई बजेट। कोण भिया? देख बापा जा। अब ये रक्षाबंधन राखी बांधेन लगाडो। हा। हानू कोण लागे अब? देख। जायद बापू केवू करो हरकत छेनी। पण जायर छ। हा। ई कच फुफी मार वायान दी मिना वेगे, म मार बापे घर कोनी गी, एकवणा जाणो छू। हा, ओन कोनी कुण का जो बाई। बस गचप जाणो बोडीर जातेन। गचप कस काई जाय? गचप जाय नी मास्यो, बोडी म्हणजे बारक्यासो पावडरेर डब्बा जायर आंग आंग अलमारीम गोकन जाव। हा। 7 रुपयार fair and lovely रच। उई अलमारीम। चारी कोपरान फोडी रच। हा, नचोड नचोडन काढी रच। उ बी अलमारीर माई गोक द। मुंडेन लगायरो। उई अलमारी। लट्टान लगायरो। उई अलमारी। हाते लारेर घडी। अलमारी। जून पुरान साडी। उई अलमारी। होटेन लगायरो। अलमारीम। अब ई देख कवडी गलती। कसेरो? बाई, सासू पावडर ले लिया, गोक द। हा। तार साडी सासू पेर लिया, एखादी वेळा गोक द। गोक द। पण इमानदारीत काई होटेन लगायरो सासू लिये काई? महाराज, हा। म आबेर सासूर गॅरंटी लूनी। म्हणजे? हा, म आबेर सासूर गॅरंटी लूनी। अरे करा चोपडे जेर गॅरंटी छे। म डोकरी लेलू, डोकरी बेटी। अब येन fair and lovely काईच मालमच छे। वात खरंच। खर वात छे बाळ्या। गोक दिनी। हा। पण चाबी तो केणो फुफी, चाबी तारकन रेत, म होटो आयु जना, मार बापे घरती आयु जना मन दे देस। हा, सोपाच। चाबी लेल फुफी। चाबी जारीच पर्सेर माई। पर्स मालम ठीक आहे जो। माळ्या तार तांडरीर काई रव दाड? काई रे? वाढदिवस। येर तांडरीर वाढदिवस रव दन। गिफ्ट काई किदो? पर्स। येर तांडरीचा 2.5 फुटेर। आता देखो चिंटू। तार भेंच नी, तारच भेंच खरोख 2.5 फुटेर सकून। आणि पर्स धरा मेलो तर 3.5 फुटेर। पर्स जाया कत? आवरण आवरण किचडेम सारी भरमेलीच। वो दाड खेतेम गी तो खेतेम बी लेगी। हा। खेतेम बी ले जारी। जातुवणा ओकेर पर्स पण सांजवणा होटो आई मासी तो निस्त कसाच लेन चली यारी। आणि पोता कच्चा हेटेरो। म विचारो मको बाई झोरिया कच्च। भिया कला वाटे परेर चिलाटीर बोचका खोस लिदो। अरे, अरे। आणि एक वात केन चल जाऊ धोतीवाळेला। काई? चिलाटीर बोचका केन कराय हांगेन मत बेठ जो। का? हा, बसारल्लच। काई कचू? बेस कच मासा गप्पा मारा। लिकळेच नी चिलाटी। जीवनेर दी सूत्र केन जाऊ तमेन। हा। आचो जीवन जगे सारू रामायण पाठच करणू लागच असो काई। काहीच मत करो। आचो जीवन जगे सारू गीता पाठच करणू लागच असो काई। हा, छेनी, छेनी। आचो जीवन जगे सारू दी वात केन जाऊ छू, पचव वसो खाणो। आणि शोभ वसो रेणो। पचव वसो खाव तमेन डॉक्टर कंती एक इंजेक्शन लेर गरज पडेनी। वा, वा। आणि शोभ वसो रो 10 रुपया केरी कंती कर्ज लेर काम छे। गरज पडेनी, दीज वात छ। हा। करतानी, ओ जगल खुशीती भिया, हा, जगल खुशीती भिया। अवसार रे। जाणू एक बार आत रेणो दन चार रे, जाणू एक बार आत रेणो दन चार रे। बाबा। बोल, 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 बोल। कतराई कर संसारे मरमर। वा। सोबत आयेनी, आयेनी काई तार। ओ जागे परी हवेली न घर। हा, आछे भला काम तार उर जाय लार। ए भिया, बोल, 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 हो, बोल। आछे करमेरो आत लेल तू आधार रे। जाणू एक बार आत रेणो दन चार रे, जाणू एक बार आत रेणो दन चार रे। जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा। मौत जब तुझको आवाज देगी, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा। जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा। वाह, वाह। मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। निकलना पड़ेगा। ये चालू विषय प्रिया अनिल जाधव भटसावंगी, ये भियारे समुत 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। हा, बळीराम राठोड तहसीलदार साहेब हिंगोली, येने समुत 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। सेवा भाया आदमी आवनेन कर्तव्येन यश दिये, कमाईन बरकत दिये, वनेन हजार हाते दिये। करतानी केती की जाणू एक बार आता रेणु दन चार। हो, जगल खुशीती भिया, झूठो संसार रे। जाणू एक बार आत रेणो दन चार रे, जाणू एक बार आत रेणो दन चार रे। मनक्या जलम मळो नातो तू निभाल। बाबा। मनक्या धर्म तारे मने मज घाल। ए हा, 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 बोल चाल छाप। हा, आचो मीठो बोल भिया आत, आचो वागल। मनक्या धर्म तारे मने मज घाल। ए हा, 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 हा। हा, गतरी दुनिया भिया, नाम तारो लार रे। जाणू एक बार आत रेणो दन चार रे, जाणू एक बार आत रेणो दन चार रे। दुनियारे माई भिया। हा महाराज। आचे याडी बाप मळेन खूप पुण्य लागच। वा वा। आचे याडी बाप मळेन पुण्य लागच। खूप पुण्य लागच। हाव। वसो याडी बाप जरी छा पण आचो बेटा मळेन पुण्य लागच। खूप पुण्य लागच। हा। हा। आज तमेन देखेन मळिया। हा, हा। आवलादेर कारण याडी बापेन हेटमुंडी घालेर काम पडरोच, अशी कई एक आवलाद मळिया। भक्कम। पण आवलादेर पगेती याडी बापेर मुंडी ठसनेती उच विया अशी कुचित आवलाद मळिया। कुचित, कुचित। ओमेती एक आवलाद ई स्वर्गीय हा, हा। गोलू भाऊच। वा, वा, वा। करतानी केच, पुत्र ऐसा जनिये दाता दानशूर। हा। नहीं तो वांझ भली माता क्यों मुफत गमावे नूर। क्यों मुफत गमावे नूर। नूर। बेटा नहीं हो तो चालिये, जर चाया तो पछ आसो तरी चाया, जेर नामे सारू हजारो लोक आते शिक। हा। ओन कच बेटा, नहीं तो मत मांग। हावनी। विचित्र बेटा। मांगन काई फायदो छे? मांगन करिया तरी काई? काई करो? हा। करतानी केच की याडी बेटा असो मांग जसो गगनेम चांद। वा, वा, वा। चारी खंडे माई नाम। जसो नाईक साहेब भगत सिंग वेगो एक। हा। वसो करी चाऊ काम ए। वा, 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 वा। पगे पगे माईच्या सेन ध्यान। सेन ध्यान तो आवलाद, हा। नहीं तो मत मांग। मांगच मत। हा। आवलादे, आवलादेरो। हा, फरक। फरक छ करतानी। हा, जलमेन आये तू नातो ई निभाल, मनक्या धर्म तारे मने मज घाल। वा, वा। जन्म मळोच। काहीतरी एक प्रकारे मनक्या सरीको वाग, वा, मिठो बोल, आणि मनक्या धर्म तारे माई हा, जगा। जगाल। वा, वा। करतानी आग्रह खातीर एक भाई भेनेर भजन बोलेर कला, करतानी एक भाई भेनेरो छोटोसो भजन बोलू छु। लाडोली रोवच धारो धार विराणिया, लाडोली रोवच धारो धार। वा, वा। हा, लाडोली रोवच धारो धार विराणिया, लाडोली रोवच धारो धार। वा, वा। लाडोली रोवच धारो धार विराणिया, लाडोली रोवच धारो धार। ओ, लाडो बिना के धारो धार विराणिया, लाडोली रोवच धारो धार। धारो धार विराणिया, लाडोली रोवच धारो धार। बोला। याडी बाप मारे दना चले जाय, तारे भरोसे प वीरा मन मेल जाय। पच मत कर भेनेन लाचार विराणिया, लाडोली रोवच धारो धार। ओ, लाडोली रोवच धारो धार विराणिया, लाडोली रोवच धारो धार। बोला। ए, हरदे मयाव बाबूलेरो आंगणो। हरदे मयाव वीरा ऊ बालपणो। ओ, हरदे मयाव बाबूलेरो आंगणो। हरदे मयाव वीरा ऊ बालपणो। म तो हिंडू करू तारे लार लार विराणिया, लाडोली रोवच धारो धार। वा वा। हा, लाडोली रोवच धारो धार विराणिया, लाडोली रोवच धारो धार। हो, पुटेला रहू गोरे दो दे दयादार। वा। आतरा तो कर तारी भेने प उपकार। बोल, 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 बोल। ओ पुटेला रहू बोरे जो दे दयादार। आतराज कर वीरा मा प उपकार। ए भिया। आई तो जनम मळेनी बार बार विराणिया। लाडोली रोवच धारो धार। लाडोली रोवच धारो धार विराणिया। लाडोली रोवच धारो धार। करताणी लाडोली रोवच धारो धार विराणिया। आहा। लाडोली रोवच धारो धार। धारो धार। दुनियार माई चार कॉलम मजबूत रकाडी चाय वानक्यान। हा। याडी, बाप, भाई आणि भेन। ये चार कॉलमे परी आपणो, हा, जीवन छ। वा। याडी बापेर नंतर जर अंतकरणेती कोईतरी दुआ देते बिया, हा महाराज। तो भाई आणि भेन। भेन छे नाता तगाता तशी निभाते रहो। निभाव, पुन्हा पुन्हा चान्स छेनी। छेनी महाराज। ई जनम मळेनी बार बार विराणिया। वा वा। लाडोली रोवच धारो धार। हा, दे द मन तारो वा वा। आधार विराणिया। आहा। लाडोली रोवच हा। धारो धार। वा। काई सजावा? तन कोनी सजायरो। मनेन सजा। नेहमी केतो रोचू, म तन सजाय मजा छेनी। मजा छे। मन सजाय माई। मन सजा। आता असे लोक छ, आज जर एक कपडा लेले 10,000रो तरी आयुष्यमा एकच वणा वो कपडान पेरच, डबल ओर नंबर लागेनी। इतिहास घडो काई? कोनी महाराज। कोनी घडो। एके लुंगी परी आयुष्य बिता नाको महात्मा गांधी। हा, एक लुंगी सारी पुंगी वजाया महात्मा गांधी। एके लुंगी पे, वा रे मेरे गांधी क्या खूब चली तेरे नाम की आंधी, जिंदगी भर घूमा एक लंगोट पे, अब जाके बैठा 2000 की नोट पे। महात्मा गांधी त्याग छ। त्याग छ। हा। आपण तो साधारण केरी वाया बी जा रही तो आरसा कन चार वणा हुबे राचा न आरसान विचाराचा, म ठीक छू काई। मस्त। आरसा जर केदनो तो कपडा सोबरो कोनी तो दुसरो। हा। आरसा जर केदनो ई सोबरो कोनी तो शेजारी मांगन लाय। हाव नी। पण ओके आरसा जना ग्रीन सिग्नल दिये जनाच मनक्या वोतेती निकळच। जाय। आरसान 10-10 वणा पूछच, पावडर व्यवस्थित लागोच काई? बढिया छ। Fair and lovely. मस्त। लट्टा गिट्टा धोळे वेगेच काई? थोडसेक, थोडसेक। पछ आब काई करू? अब मेहंदी। हा? काली मेहंदी। गोदरेज। हा। काटो, घोलो। और चोपड़ो। लगा लो। हर सफेद बाल काला बना लो। लेकिन 1 महीने के लिए। बाद में? बाद में वीज के आएगा। कतराई चोपड़। कृत्रिम छ। अब भगवान जे दात दिनो छ आपणेन, ये दातेती घुंडीवाळो हाडकाई फोडलच लोक। फोडच। पण डुप्लिकेट सोनेर बसारो, बसारे टाइमेन डॉक्टर केतच, काका, जास्ती लोडिंगचं काम करू नका। हा, लोडिंग उचलूच नका याच्यात। हा, लोडिंग घातक आहे। हा, घातक छ नी। घातक छ लोडिंग। हमार आतेर डोकरा हेटेर 16 दात ल्याय बसार। 16 दात? Funny, funny. 16र। ऊ, हाऊ, काही मळत जे। अरे, फणी मळत, 16र फणी। हा, हा, मुंडेर मुंडेर फेरू करत जे। हा, राईट, ऊच। ल्याय बसारन। आणि दुसरे दन वर घर दसरा। खादो डोकरा बोटी। हाडका सदा परत चलगो फणी। तुटन। परत चलगी। ऑपरेशन किदे, तारा ऑपरेशन झाली। करा बोलीची। युट्यूब चालू छ ना। हा, कट करना की युट्यूब वाला। हा, ये चालू विषय पर या बळीराम राठोड तहसीलदार साहेब। ये गांधीजीर जे वात छ वोपर्या 51 रुपयार बहुमान दिनच, धन्यवाद। आणि ई काई छ? हा, प्रेम बंजारा युट्यूब चॅनल, इसापूर। एनेर सामुती 21 रुपयार बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करतानी भिया, दनियार मा एक प्रकारेरो हा, हा। मन सजायवाळेर किंमत छ, तन सजायवाळेर किंमत छेचा। छेनी। हा, कसेन चाव खोटी शान। हा, कसेन चाव खोटी शान, जगावो आपणो ईमान। कोनी बणे रो देव बडो इन्सान, कोनी बणे रो देव बडो इन्सान। हा, कसेन चाव खोटी शान, जगावो आपणो ईमान। कोनी बणे रो देव बडो इन्सान, कोनी बणे रो देव बडो इन्सान। इन्सान बणेर छ, देव बणेर छेनी। हा। एक कोड विको दे, एकच कोड। मनक्या बणेर छ। हा। हा, मारा आवडतो एकच पॉइंट छ की मनक्यार जीवनेर मा आयचा मनक्या बणेरो। ओ मनक्या जीवने मा आणू काई तरी रे कीर्ति कमाणू, पछ स्वर्गेरी सीढ़ी चढ़ जाणू, पछ स्वर्गेरी सीढ़ी चढ़ जाणू। ओ केरी छेनी माड़ी रे, केरी छेनी बंगला, कोई दन राकेरो ढगला। हो मरेर वेळे प मळेनी धोती सेला, दी दन कोई गुजार लेणू रे। हो मनक्या जीवने मा आणू, काई तरी रे कीर्ति कमाणू, पछ स्वर्गेरी सीढ़ी चढ़ जाणू, पछ स्वर्गेरी सीढ़ी चढ़ जाणू। अतरा बोलतो मार बेबी सेवा स्वर्गीय गोलू भाऊ येरे चरणी अर्पण करूचू आणि मारे पुरता मात थांबूचू। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय।